विनती किए बाबू तो फिर खानदान चली के कहे कि विचित्र भी जब छोट बड़े लड़का बड़े कहले देवव्रत की माई चिंता मत करो, छोटे में इनकर शादी हुई। तले खबर मिलल कि काशी राजा अपना 3 गो लड़की के संबर कैले बड़े, देश विदेश में खबर दिले बड़े, लेकिन हस्तिनापुर में खबर नहीं खे आई। काहे नहीं खे आई कि एक जना जोगिए हुआ, एक जना 6 रोग के रोगिए हुआ। यही से काशी राजा खबर ना दे रहे। खबर जब भीष्म के मिलल कहले भले खबर नहीं खेल तो का बेखबरे के हम जाए। बस वे साथी था कहले कि रथ सजा, रथ सजाई, रथ लेके चलले। जब गईले भाई तो सभा में 60,000 राजा बैठा रहे। जब घोड़ा के टाप सुनाई राजा लोग के माह जब ऊपर भइल तो कहल के होई ना देखा ये होई ना देखो इहो अपन सत छोड़ देले कादू ना ये इहो अपन कंठी तूर देले तेरा साधु छूटले बा। जेकरा ना बुझाई सही बात कहता। आज बुझत रहे कहता चुप ना रहो महुआ तार भारी भइल बा का। चिना तरह यहन गंगा भीष्म हुए। ए जाते जाते कहले कि जितना राजा है सभा में बुझल बड़ा सारा अपन अपन मुकुट उतार के धरती पर धर डर के मारी भाई 60,000 मुकुट उतार के धर डाले। जब लड़की तीनों जाए मार के निकली सन तब तीनों लड़की सोचे लग इसकी बताई इतना राजा महाराज आई कितना वीर बाड़े कि 60,000 राजा के मुकुट जमीन पर धरवा था। कहते तो इनके संग हमने कितना चल भैया। अरे सामर गोलिया हो सामर गोलिया हो सामर हवा में ले लीजिए माल हो देख सावर ले लीजिए माल हो आज सावर। 15 सिंगार कैली बारे भरानमा 15 सिंगार कैली बारे भरानमा चले लिया जब बाबा के चाल हो देखो राजा के बाबा के चाल हो देखो तले इशारा कैले तीनों लड़की के बस खट खट तीनों के रथ पर बैठ गई। आ तीनों जान के लेके जब भीष्म चल ले तो एगो शल्य राजा रहे जौन अम्बा से प्रेम करत रहे। सोचलस कि रे भाई तो हमरो वाली के लेके जाते ई तो हमरो वाली के बहकौला चल जाता। सेना सजा के चलल। साथी कहलस कि सरकार ढेर लोग विषम कहले कि लोग के हम रोग हम जेकर संजोग हटल उहे हमरा से आके झुराल। अब तो बाढ़ के बारिश बरसे लागल अब तो बाढ़ के बारिश बरसे लागल अब तो बाढ़ के बारिश बरसे चले लागल छपा छलेगा के धार चले लागल कटी कटी बस्ता का धरती पर गिरे लागल न बहेला जैसे गंगाधार बहे लागल न बहेला जैसे गंगाधार पहला जैसे गंगाधर
लड़किन के भीषम ले ले। दो जन के विवाह अपना भाई विचित्र भी से कैले, लेकिन अम्बा जौन जेठ रहे कहलस कि हम तारा से ब्याह करे। भीषम कहले कि रे पगलाइल बड़ी, हम तो प्रतिज्ञा कैले बानी कि जन्म जन्मांतर तक ले कुंवार रह बियाह न करे। अम्बा कहलस कि जब तहरा बियाह ना करे के रोहे तो हर के लीला के कौन काम रहे? काय के लिए हमरा के? अरे हमरा के हरी हो लैला अच्छा नहीं कमवा हो कई। अरे सजनी रे सजनी कोइला जवनिया पारा बादन जब तारा विवाह ना करे के रहे तो काहे हमरा कहर के लीला? कहले कि हम तो प्रतिज्ञा कैले बनी। कहलस लड़किया की जब बियाह तारा ना करे के रहे तो हम एगो शल्य से प्यार करत रहनी। प्यार तो कहले कि तो तोरा पहले ही बतावे के चाहिए। रे टाटका साथी के बोलौले कहले कि बैठा ले रथ पर रे राजा शल्य किया। साथी बैठा के अम्बा के लेके गइल शल्य किया। शल्य के लगे जब पहुंचल शल्य कहलस कि अब का करेले? अब का फटही मच्छरदानी लगौला से का फायदा जब सब मच्छरदानी में रहस। दही के छाली खा। अरे झूठ नहीं खाए अब भोग न लगा। अरे तोहरा दर कर थोरिया में पहले के बाद कुछ रहे पतर की रोज भेट हो खेट गोलिया। पहले के बाद कुछ रहे पतर की रोज भेट हो खेट गोलिया। काला सल कि हमरा जूठ थरिया में खैला से जूठ का टार निकले। और का करे जो हट हट वहां से लड़की चल गई कहवा जंगल में। ओकर नाना रहले अग्निहोत्र ऋषि। जाके सारा बाती कहलस। अग्निहोत्र ऋषि कहले कि घबरो मत, बियाह नहीं है जी परशुराम जी आवत है। आ परशुराम जी के चेला भीषम हुए तो परशुराम जी से कही के तोर विवाह हम भीषम से करइबे। ए तरह बिहार भेले परशुराम जी अइले। सारा बात अग्निहोत्र ऋषि बतौले। परशुराम जी कहले कि भीषम के मजा चल हमरा संगे चल। काहे हमार बात नहीं खन मानो? ए भाई आगे आगे परशुराम जी पीछे पीछे अम्बा गईले। भीषम क्या लगे? भीषम देखले गुरु जी के प्रणाम कैले। कहले कि गुरु जी कैसे कैसे आगमन बोली। कहले परशुराम के भीषम जब तारा विवाह ना करे के रहे ते लड़की के काहे के हर के ले तो हर के ले तो विवाह करो। कहले भीषम की गुरुजी सब बात राउर मान ले, लेकिन ई तो रुआ जानता नहीं कि हम प्रतिज्ञा कर चुकल बानी कि जन्म जन्मांतर तक ले विवाह ना करे। कहले परशुराम जी विवाह ते ना करबे तो ना करबे तो हमरा से लड़ाई करे पड़ी। कहले भीषम कि गुरुजी भरे लड़ाई करे पड़ी तो का हो, बाकी विवाह तो ना करे। ए भाई अब गुरुए चेला में लड़ाई हो गई। 23 दिन कहीं कहीं 27 दिन लिखल बा। 27 दिन गुरुए चेला में लड़ाई होता रह गई। सारा अस्त्र जब परशुराम जी के ओर आ गई तो आकाशवाणी भइल कि परशुराम तू ब्राह्मण हुआ, भीषम क्षत्रिय हुए। ब्राह्मण लड़ाई के मैदान से भागेला तो कोनो दोष ना लगेला। आ क्षत्रिय जब लड़ाई के मैदान से भागेला ना तो जिएला तले दलिदर होला, अब मरेला तो नरक में पड़ेला। ऐसे बढ़िया बा कि तू ही हट जा।
कहले परशुराम जी की ठीक बा, हम तो लड़ाई के मैदान से हटत नहीं, बाकी राज से प्रतिज्ञा करतनी कोनो क्षत्रिय वंश के विद्या ना हम सिखाए। हमरे से सीखो तरह से ना, हमरे से लड़ाऊ खातिर तैयार रहता है। हमारा पास साथ दे तरह से नहीं। आ लड़किया से कहले कि अब जो जहां तेरा मन करता है, वो लड़की सुसुकी सुसुकी अम्बा रोवेली हो, बहता असुआ के धार। सुसुकी सुसुकी अम्बा रोवेली हो, असुआ के धार। अरे सुसुकी सुसुकी अम्बा रोवेली हो, बहता असुआ के धार। भइले हो केहू ना लौके हमार, हमारो जवानिया हमार भइले हो केहू ना लौके हमार। अरे हमारो जवानिया खराब भइले हो केहू ना लौके हमार। चली गईली हो बीच जंगल मझार, रोता रोता अम्बा चली गईली हो बीच जंगल मझार। अरे रोता रोता अम्बा चली गईली हो बीच जंगल मझार। रोता रोता अम्बा चली गईली हो बीच जंगल। अरे कोरेली तपस्या जंगलवा में हो, करे शिव के पुकार। पड़ी गईले हो ए भैया उहे अम्बा जाके शंकर भगवान के तपस्या किलस। शंकर भगवान खुश भइले, कहले कि वर मांग। मांग कहलस कि जेंगन हमार जवानी भीषम बर्बाद कैले बड़े, उनको हम जवानी बर्बाद कर दी। शंकर भगवान कहले कि ये समय में ना चल, अब दोसर तन तोरा धरे के परी, चल दोसर तन धरी है।